मामा जी, उडीकता उडीकता साधन कोनी आ रिया। अर इयां घणा ही चाले गेला के ऊपर। गांव पड़े 3 किलोमीटर दूर। अर ए कां करां, कोजो काम है। अरे क्यां का भाण्या? अरे पहली तो ए गेला ने धारता ही कोनी, अर न साधन उडीकता। पण ए जनाड़े सीधा गेला आगे, जनाड़े तो 4 कोनी 5 किलोमीटर हुया भी कोनी धारता। अब बस भाईड़ा ए कां करां, मेरा भी आ जूती पग काटे लागी। अब तो अठे तो कोई ना कोई थोड़ो फारो लेबा वाळो हिसाब किताब बैठाणो पड़सी यार। बात तो सही है थांकाली फारा आळी, पण मैं तो अठे कोई ने जाणूं ही कोनी। अरे जाणूं तो मैं हूँ, एक गेला पर भी बनवारी जी की ढाणी है, हाँ। अर बीके एक टाबरियो भी होशियार है। अच्छा। तो बिने आपां कैर चालां ना तो कांई ठा के तैयारी राखे आगलो। है। अर आज बी टाबर ने भी तो देख चालां, अर आपणो फारा आळो काम भी हो जासी। हाँ, ओ काम ठीक है। कत्ती दूर है ढाणी? अरे ठीक है। चालो जणा। बेटी की बाप, बेजा हेज करियो है। अठीने आ जाए चुंगा दे थारा बाप ने। एक घंटो हो चुंगा ही थोड़ो। यही है के बनवारी जी? हाँ। अजी राम राम सा बनवारी जी, राम राम सा। राम राम जी। अजी कोई गंडकड़ो तो कोनी है के? अजी मालिक अठे तो मिनख ही रहे, गंडक कोनी रहे। आजो। हाँ, जणा ठीक है। आजो, आजो, आजो। आओ, बिराजो। अरे छोरा, पाणी को लोटो ल्या। और पावणा को कुण सो गांव? अजी हां तो थांका सारे का ही, लेकिन आज कोई साधन मिल्यो कोनी, राखता यां का जोर का होगा। तो हमको अब थोड़ी देर आराम कर लिया और मिल लिया। मैं तो देखो जाणूं ही कोनी हो जी, एक ही हो बनवारी जी ने जाणूं, जमो को चालो भाई, ओहो, मिल आवां। बड़ी बात। अजी बठे एक बार भी ब्याव के मां मिलेड़ा आपां। ब्याव में? खैर छोड़ो बा बातां तो मेरे तो याद कोनी मालिक, पण मेर पावणा पड़्या कठे है, चोखा मिनखां का दर्शन होया, चोखी करस्यां ताई। बैठो आराम हूँ। देखो। अरे क्या होयो छोरा, पाणी कोनी आयो, ल्या रे। आगो, आगो, लाग रियो लो, काम लाग रियो लो टाबरियो। क्यां का काम लाग रिया है, काना की पड़े ही कोनी। आंधी। अरे रुको, एकला क्यों खाओ? थारले बापू ने तो बुला ल्यो। ए बापू दळियो। अरे, इयां ना। जणे कियां कूं? अरे, मैं बताऊं ने, बियां के। तो मालकां धीणा धापां क्यां का? बापू। हाँ? कुंडलमल जी की सराय में दलपत सिंह जी उतरे है। लूणकरण जी सागे है, मिलणो है तो मिल्यो, नी घाटी ढळ्या जाए है। अरे आऊं? हाँ, ठीक है, आ जाओ। देखो, केतक पी है। अन दलपत जी ने, लूण जी ने भी आ जाणो, 2 ही मिनट रुको, आयो भी। अरे क्यां को रोळो है मोट्यारो? द्यो फटकारो, चेप ल्यो काम ने। मैं तो पावणा के सागे जीमूंला, सुण लीजे तू। हाँ, मैं तो पावणा के सागे ही जीमस्यां, पण जीमस्यो के, घर में तो कोनी दाणो ही। ए बावळ, थूं ईकी काई चिंता करी, ईकी भी व्यवस्था करस्यां। रुक तू 2 मिनट, मैं जाऊं एक बार पाछो। ये काई हो? अजी मालकां, ऊभा ने काई हो, दलपत जी, लूण जी, तो बस एकांतरा हूँ बाप रे। काई दिक्कत है मो यार, म्हारे घरां मिनख आड़ा पहली बाहूं हथाया करस्यां। और मिल्या बाहूं तो। मालिक, की केतली में के लियाया? ओहो, इमें के? इमें तो घी ल्याया जी। अजी मालिक, पहली तो बताणी चाहिए, गी है के मां कोई टाबर की ठोकर लाग जाए, कोई गंडको बिलाई ढोळ दे फालतू के मां, मारे तोड़ मां काम जाने। छोरा, अरे मेल रे ओबरी, मैं मेल लूं। हाँ, थे मेलो जी, आराम मेल जो। एक बात है माऊ जी, ध्यान बहुत राखे, पण या देखबा में लागे कोनी। और जाणकारी देखो की, हैं? बा लूणकरण सिंह जी और दलपत सिंह जी और। हाँ, याद करें। वास्तव में। याद करें। अरे बाणूं मैं तो इन पहले हूँ जाणूं। इयां के? हाँ। बहुत जोर का आदमी है जी। मालका, माफी चाहूँ, थे 10 एक मिनट आराम कर लियो, जितनी देर में रोटियां की व्यवस्था कर दूँ, कि रोटियां को टाइम तो हो रहा है, सागे जीमस्यां। हाँ, ठीक। ठीक है, थे आराम कर लियो। बहुत जोर का आदमी है, देखो। आदमी की तो बात छोड़ दो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। आला दी राणी, पूरो घर को सामान ल्या दियो, चेप दे काम ने, जल्दी कर थोड़ो सो, पावणा को काम है। ओ, बाहर चेप दे से। आराम करे लगा का? आराम ही है थोड़ा, मंगर उल्ला करा। तो ए थांका भाणजा होया के? हाँ, ए भाणजा है बडोड़ा। बड़ा है तो फूटरा। अरे थारे बापू ने कह दे खाणो तो तैयार है, पण घालसी क्यां में? बर्तन तो कोनी, जा कान में जार कह आ। देखो सा है भाणजा। तू थुथकारी दे बाळा सा है। हाँ। बापू जी। हाँ। खाणो तैयार है और मम्मी के? गोलमाल है भाई, सब गोलमाल है। और जणा बनवारी जी, थांके टाबर कई? अजी भगवान की दया हूँ, टाबर तो अत्ता है कि दो बार में चुनाव कोनी लड़ीजे। मैं समझ गया, चुनाव लड़ कोनी सको, पण चुनाव लड़िया जीत जाओ चार ही। मालका तो मजाक कर सब वोट तो घर का ही होगा। माफी चाहूँ, मैं थाकी बात काटूंगो। अबार ओ टाबरियो कान में कहर गियो। एक तो देखो मेरो झूठ कोनी बोलियो जाए, एक मेरो नट्यो कोनी जाए। अबे मारे सारला पड़ोसी, आंके अबार कोई ब्याह हो, जणा कियो कि कंवर साहब ने कलेवो करावां, कलेवो करावां, तो थांकाला धातु का बर्तन दो। मारे कन तो के दादा का हाथ का कांसी को थाळ और बाटका र पड़्या है, ए बेच खाया। अबे मांग लेगा, अब ले जा जका तो ले जा बेटी का बापू, पण द्यो तो शुरू टाइम पर, दिया ही कोनी। अब आंकूं ले रहा हूँ मालिक, माफी चाहूँ, 2 मिनट में ही ले। हाँ, कोई बात कोनी। नहीं, नहीं, ले, ले। आडा पावणा दे रो, घोड़ो तो गोरे नहीं दौड़े जणा, दौड़े नहीं तो फिर कद दौड़े, कोनी के? हाँ, सही है, सही है। जायो, जायो, जायो। आयो। ल्यो मालका। हाथ धो ल्यो। हाँ, ल्यो। 2 दिन होगा पीसणू मेल्या, पण बिजली आई कोनी, पीसणू पीस्यो कोनी। या रोटी तो बाजरा आली है। अजी मालका, वो तो बड़ो जोर को काम है, वो तो बहुत तकड़ो काम है बाजरा वालो तो। देखो, आपणे राजस्थान को तो बाजरो ही है। हाँ। वो तो देखो धान को बीन है। सही बात है जी। मानना जणा तो। ठीक है साहब, बहुत बढ़िया। आ जाओ, जीमो। जी मालिक मोकळी दे राम जी महाराज थाने, पण मैं तो सुबह को धाप र कलेवो करेड़ो हूँ। अर अब तीन तिगाड़ा काम बिगाड़ा, दोन्यू जणा चेपो। ठीक है, तो साहब थाकी इच्छा। तो भाणा, चेप चीनी रो घी बाटकी भरेड़ी। मालका, बोली रामायण करी ने गेले चाल। अजी रामायण क्यां की है मालिक, मिनख पड़्या कठे है, पावणा तो कोई किस्मत आळा का आवे। अर पावणा को आदर सत्कार नी करस्यां, क्यां ताई तो कमावां, क्यां ताई भागां। महान है भाई भाणो। अजी क्यां का महान है, भगवान को देड़ो शरीर है, बीं की पूर्ति करां। थे तो म्हारे पावणा हो, भगवान हो, जीमो। ठीक है भाई भाणो, इयां का महान व्यक्ति कठे लाधे। जीमो, जीमो। मालिक और बताओ। नहीं, नहीं, नहीं। आदेश करो आप तो। बहुत है, बहुत है। हैं? बस, बस, मालिक। बहुत रामायण कर। चलो, ठीक है। मैं माचो बठीने घाल दूं, रोटी खार बठीने आराम कर लीजो थोड़ो। हाँ, हाँ, ठीक है। बेजा जोर का आदमी है जी। भाणो मीठा ऊंच लासी, सब्जी भी लेसी। ले लिया तो आपणे कनी पड़ी है। हाँ। यार, भाणे एक बात है। हाँ। बड़ा यहाँ का थाळ में जीमबा, मेरी तो तक पहली कोनी बैठी। हाँ जी, जी साबू जीमाया ने। हाँ। ओ है संगति को असर। जाए तो मैं लूणकरण सिंह जी और दलपत सिंह जी, बाकी उठ बैठ है। आनंद आ गया। आनंद आ गया। ले मालिक। बहुत बहुत धन्यवाद जी। देखो काम को काई कर ले, वो ही कर ले। नहीं, सही, कोई नहीं। सही है जी। लुगाई मोट्यार से एक ही बात है, लुगाई की मदद आपां करस्यां, ढांडा सासर में बा आपणी मदद कर देसी। नहीं, सही है जी। मामो जी। हाँ। अरे बठीने मेल दूं, सीधी की सीधी ले जा। अन कह दीजो अब रुकला कोनी आपां, चालस्यां अब। हाँ, अब तो पेट तो भरी गो। हाँ, अब चालांला। ना, अब चालस्यां, कोई साधन ही मिल जाए। हाँ, सही है, बाद में लेट हो जाए अपन। हाँ। लो, रुकला कोनी अब। पण एक बात है मामा जी। हाँ। आदमी बहुत जोर को है। अरे, आदमी बहुत जोर को। मतलब, अब देख लो लुगाई पताई तो फोड़ा ही कोनी घाल्या, अर न टाबरां ने, आप ही तो थाळी ल्या दी, जिमा दिया, और आप ही ले गयो। अब बताओ, हैं? बहुत जोर का आदमी, मैं को जाणूं, पहले जाणूं। लो, बनवारी जी, आ जाओ एक मिनट। एक मिनट आ जाओ। हाँ, हुकम। आप इजाजत दो। अजी मालिक, थाकी मर्जी हूँ आया ने। हाँ। तो म्हारी मर्जी हूँ जास्यो, थाने फोड़ा कोनी घालूं, आराम उठ जाजो, और यो गाँव है। पण थे आया था बकरी ब्या री, मैं थांकन बातां लाग गो, मैं ध्यान कोनी दियो। बीकी जेर संभाले हूँ, कांटा को गंडकड़ियो, कांटकड़ियो खा जा, जीव है वो भी। कोनी के? बिल्कुल, बिल्कुल, सही बात है। तो मैं माफी चाहूँ, थाकी बात काटूंगा, एक चाय और पी ल्यां। हाँ। क्यों? ठीक, ठीक। जल्दी करो थे यार। अबे 10 मिनट तो वेट करोगा। बिल्कुल, बिल्कुल साहब, बिल्कुल। ये सुणै है के तने? हाँ शाणो। तू दो चाय बणाए, मैं अभी आयो। अभी लियो। ल्यो मालिक। ओहो, ए तो साहब भेजा। अजी क्यां का भेजा, क्यां का, और आ थाकी अमानत संभालो। अच्छा, अच्छा, घी है, आ पकड़ो। को साहब संभाल लीजो थाकी अमानत है। संभालिए। और भाई जाओ तो थाकी मर्जी है और रो तो थाको घर है। अजी मैं देखो थाका ई आवभगत ने देखता तो 2 दिन थाकन रह र थाई करां तो थाई कोनी निमड़े। थाको बहुत जोर को काम लागे। माफी चाहूँ, एक बात काटूंगा थाकी। बस, बस। बात थे घणी काट ली, अब एक बात मैं भी काटूंगा थाकी। वो काटो। थाको बडोड़ो छोरो काई करे है? बडोड़ो छोरो रहे नांदेड़ है और कॉलेज करे है, बहुत ही होशियार बच्चो है। अच्छा, अच्छा, अच्छा। तो आज तो हो कोनी थाने मिला तो। ओजू मिलस्यां, जरूर मिलस्यां। चलो, कोई बात कोनी। ठीक है साहब। लो मामू जी, चलो। बकलडी का जेर तो पड़गी। ठीक है तो आओ। मामू जी, एक बात पूछूं? हाँ। ए, आपणी अत्ती आवभगत करी है, अब कठूं कठूं व्यवस्था करी हुली, के बेरो है। हाँ, गरीब आदमी है। हाँ, टाबरां थोड़ो पूण पावलियो दे जावां। हैं? हाँ, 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 दे दो, ले, आ जाओ, आ जाओ, चलो। लो मामू जी। ना, ना, ना। उरा। आ ल्यो। अजी मालिक, ओ क्या करो? क्या खर्चा करो? अजी मालिक, क्यों कोई फर्क पड़नो, देखो। मालिक, ए म्हाका टाबर। भाई, चलो, मान लो तो कोई की आद कोनी थी। आओ। चलो, चलो। ठीक है नाना, ध्यान राखजो भाई। अरे काका, बीड़ी पियो जकी तो बात चोखी है, पण आज बनवारी अठीर बहुत बुरी तरह फोरिया दे रे। आज मने सगावड़ी वाला आएड़ा लागे। वो तो मने बेरो है, वो क्यां ही चकरिया दे। अरे वो बनवारियो बोळो उकाबी है। मैं पावड़ा मांय बड़िया ने जद को मैं देखूं, अरे मैं बाने उडीकूं कोई बारा आवे, अर मैं समझा द्यूं। आगो, आगो, आगो। राम राम जी। राम राम सा, राम राम सा। कठीन जा रहा है? अजी मैं तो आज बनवारी जी के जा रहा है। बनवारी जी के? हाँ। बनवारी भी कभी जी? अजी मालकां, इयां के बात करो थे? बनवारी जी, मैं तो बाने छोरी देणी कर मेली है, राजाशाही ठाट बाटी में। हैं? काका छोरी देबा की बात कर राखी है। इना तो छोरी ने कुआ में गेर दियो, जको चार गांवां का 4 दिन मोरिया तो बोले ने। हाँ, आ बात सही है। और थे को राजाशाही ठाट, बीका क्यां का राजाशाही ठाट? आ थाका हाथ में डोली है ने, ईने मेलर तो वो घींचणी ल्यायो घरां। अर बर्तन मांग ल्यायो कोई का, बे पाछा मेलर आ डोली छुड़ा ल्यार दी है थाने। क्यां की छोरी दे हो बीने थे यारो? हाँ। हैं? गांव में कहे को देगा? मैं दो तो पाका रिया। हैं? कोई को घर कोनी बणबा दियो। कठूं आया हो थे? हैं? अठे का यहाँ? मामू जी, ए बम है। अच्छा, भी हाँ। हाँ, के म्हाके भी हाथ नी आवे ना, कोई के हाथ नी आवे, हैं? कोई को घर बण जाबा दिया करो। हाँ, जको आदमी 1 घंटा के मांय म्हाकी केतली लेर म्हाने भोजन करा दियो ने, बी आदमी हूँ ज्यादा उकाबी कोई हूस ते कोनी, बीने ई म्हे छोरी देस्यां। अजी 1 घंटा में अत्तो बड्डो हेर फेर कर दियो। हाँ। और भोजन करवार म्हाने राजी कर भेज दिया, केतली म्हांकी म्हांके कन्ने। हाँ। यूं ज्यादा उकाबी हो कोनी सके, और इयां को उकाबी ने अगर छोरी देस्यां तो आपकी जिंदगी भूखा कोनी मरण देवां मालका। वो म्हांकी केतली म्हाने भोजन करा सके ने, वो छोरी ने भूखा कोनी मरवा। और थे अठे बीड़ी चूसा, अठे ई चूसता रोला। हाँ। अरे भतीज, ए कोनी पचबा में आवे, ए तो आपणी जड़ काटगा यार। तो फेर काका आपणो के हुसी? आपणो के हुसी भाया, जनता ने तो कह दीजो लाइक, शेयर, सब्सक्राइबर तो कर दी। अर आ वीडियो चोखो लागे ने आगे शेयर भी कर दीजो। राम राम सा।